आप मन ल पहली भी हमन भरतपुर के सीतामढ़ी स्थित मवई नदी के रेत माफिया अउ ग्रामीण मन के टकराव के बारे म आप मन ल बताए रहेन, जेकर बीच अब भी जो टकराव हे, ओह अनवरत जारी हे, जेमा प्रशासन ऊपर भी सवाल उठत हे। स्थानीय प्रशासन, पटवारी, आरआई के संग रेत खदान में पहुंच के लीज म दिए गए जगह के जब नाप जोख करिस, त पता चलिस कि रेत ठेकेदार ह लीज एरिया ले ज्यादा म रेत खनन करे हे, जेकर खनन विभाग ल कार्यवाही करे बर सूचना देहे गए रिहिसे, लेकिन कई दिन बीत जाए के बाद माइनिंग विभाग ले कोनो अधिकारी या कर्मचारी कार्यवाही करे बर नहीं पहुंचिस। उहें, रेत माफिया नदी ले डंपर निकाले बर सड़क के किनारे जो कई एकड़ म रतनजोत के पेड़ हे, तेला काट डारिन, जेकर गिनती करे म पता चलिस कि लगभग 750 ले ज्यादा रतनजोत के पेड़ ला काटे गए हे। इंस्पेक्टर हैं और हम लोग मांग भी कर रहे हैं कि हमको ज़्यादा से ज़्यादा माइनिंग का सोर्स, रिसोर्स पर्सन मिले, ताकि हम ज़्यादा इसको कड़ी कार्रवाई कर सकें। जो है सीतामढ़ी क्षेत्र में है और मवई नदी के किनारे बसा हुआ है। तो मवई नदी में जो रेवेन्यू प्लाट है, उसमें अवैध उत्खनन की कार्रवाई ऐसा सुनने में आया, मिल हो रही है, लेकिन वो वन क्षेत्र के अंतर्गत नहीं आता है। हरचौका पंचायत से हमारे रेत माफियों के द्वारा रतनजोत वृक्षारोपण किया गया था, उसके इतने अंधाधुंध अवैध कटाई के रूप में बनाकर अपने बीच नदियों में लेके बिछाकर मुरमीकरण करके रोड बनाया गया है। और उसमें बीजेपी शासन काल का लगाया हुआ वृक्षारोपण था, आज तक हमारे बीच में फॉरेस्ट वाले कोई उसमें ध्यान नहीं दिए, इतना लापरवाही चल रहा है रेत माफिया के द्वारा। हरचौका के मवई नदी म ग्रामीण मन के लगातार विरोध करे जाए के बाद अब स्थानीय शासन हरकत में आइस। पटवारी, आरआई और अन्य अमला के साथ जांच कर पाइस कि जो रेत ठेकेदार है, वो हा लीज से ज्यादा का रेत निकाल डाले है। ए बात म अब प्रशासन कार्यवाही करे के बात करत हे, लेकिन जो रतनजोत के पेड़ लगाए गए रहिस, ओला काट काट के 575 रतनजोत पेड़ काटे गए हैं। वो काट काट के सड़क बनावे का काम लगा दी रहे। ये बात से अभी भी ग्रामीण मन में नाराजगी देखे जात हे और वो कार्यवाही करे के मांग करत हे। कैमरामैन रजनीश श्रीवास्तव के साथ नारायण दत्त तिवारी, न्यूज़ 36 कोरिया। त ए बेरा रुकत हन छोटकन ब्रेक बर, फिर आप मन बने रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म।